ए घरां ए है के लाड साहबणी? बाहर आ। बेरा नी कित नै बड़ी रहवै है। के था? क्यां तै रुक्के मारै है? तो और के करूं? तमने सुणदा तो कोनी, के रुक्के मार दिए। आराम तै बोल ले, भीतर तेरे जेठ बैठ्या है। तो फिर के करूं, आरती कर ल्यूं उसकी? घर में तो पावेगा, इस बात का तो बेरा है मन्नै। ए तो थोड़ी मोटी तो शर्म होंदी होगी। मैं तेरै धोरै खड़ी हूँ बैरणी, तो आराम तै बोल ले। के हो गया? ठीक ठाक? ठीक सां हम तो, के बिजली पड़ै थी? ए बेबे, क्यां नै बिजली पड़ै? अर क्यूं सवेरे सवेरे आड्डी बोलै है? किसे गैल लड़ कै आई है के? लड़ के किसे गैल कोनी आई। इब चार बोरी नी द्योगे नी, तो लड़ तो तेरे गैल ल्यूंगी मैं। बेबे, म्हारे नी दाणे सामड़ रहे हैं, और के करांगे? तो म्हारे तै लेके जागी? तो किल्ला तो थाम बो, कणक तो थारे तै ले जांगे, और के पड़ोसियां तै ल्यावां इब? ओ किल्ला पड़्या, बो ल्यो और खा ल्यो। हम तो परसूं 2 मण गेहूं ल्याए हां, वे तन्नै दे द्यां। अच्छा, एक तो स्यान सा करण लाग रही है, देख, ऊपर तै किल्ला बो थाम। इसी ए बात है नी, म्हारे किल्ला में पैर नी धर देगी, समझ गई नी? किल्ला में पैर नी धर देगी? तू कौण हो बेबे, या बात कहण आली? उस घर की मालकिन हूँ मैं भी, मेरा भी हिस्सा है। कह सकूं या बात है, मेरी सासू नै घाली उरै। तेरी सासू नै घाली है ना, तो तेरी सासू नै घाल दी, आके तेरे जेठ तै बात कर लेगी, ठीक सै? हो रही है जेठ तै बात, हम न्यार न्यार आदमियां तै बतलावांगे के? मन्नै कह दी तो न्यू सोच ले पत्थर की लकीर सै। घणी हवाबाजी खिंडाण की तो जरूरत कोनी, सुण गी? अर तेरी सासू तै है ना, 3 साल खातर 20,000 रुपये दिए थे उस किल्ला के, अर वा लेके जा रही है। जा तै कहूँ हूँ मैं तो, आके बात कर लेगी। अर म्हारे तो घर तै लाग रहे हैं, किमे होया तो कोनी उसमें। हो चाहे ना हो, हमनै के मतलब है? ले, बोले हमनै के मतलब है? अरे तो हम तो घर तै लगाए बैठे हां। मेरी बात सुण, ऊंची ऊंची बोलण की जरूरत कोनी। चाह पीणी है, चाह पी ले, चूननी है, एक कटोरी चून ले जे। के बोली? एक कटोरी? मंगते हैं के हम? मन्नै के मंगते आई कही है, मन्नै तो नू कही है, जै इब का चूननी है तो चून ले जा, पर बेबे कणक कुणक की आस म्हारे तै ना राखिए। कोई ना, आण दे बुड्ढी नै आज, शाम नै आंदे भेजूंगी, हिसाब किताब तो करेगी वा। ओ तेरा भला हो जाए, इब भेज दे, इब कड़ै जा रही है वा? ड्यूटी पे जा रही है, तम तो ठाली पड़े। ला भाई, ड्यूटी नै वा ए लेफ्टिनेंट लाग रही है। ए, फालतू नी बोल जाएगी, ठीक सै नी? खुद तो है ही कोनी किसे कर्म की, औरां नै शिक्षा देवै। ले, साची कह दी, आंख में आंगली दे दी। हांडै बुढ़ापा में काख में बैग टांगी, वा ए मिनिस्टर लाग गई, बहू चौड़ी हो रही, हांडै लोगां गैल सिर फुड़वांदी। फेर नू कह, मंगते थोड़ी हां, फेर एक एक डोंगा चून मांगदे हांडो और तम भले माणस हो। सुसरा खाण का दाणे कोनी। ताई मीरा। हाँ। उरै आइयो एक बारी। के कहो था बेटा, वो चावल से दूं थी मैं तो। किमे ताई, वो तो पाछै कर लिए। हाँ। देख ताई, उरै बहुत लुगाई आई काम करण आली, पर तन्नै जितना काम संभाल्या है ना, आज ताई किसे नै कोनी संभाल्या। अच्छा बेटा। अर तेरी इस लगन नै देख के है ना, तेरी आज तै तनख्वाह 1000 रुपये मैं बधाऊँ हूँ। अच्छा रे बेटा, मेरी तो चाहे 2000 बधा दे बेटा, म्हारे तो एक नै एक खड्डा खुद्या ए पावै, खर्चे मुकदे ए कोनी। समझा नी ताई मैं बात। समझा के बेटा, छोरे तो हैं, फेर अणहोए से हैं, काम कोनी करदे। इसा ए तेरा ताऊ है वो, मेरा सिर खाणा, बीड़ियां के भी मेरे पै लेवै बेटा। अच्छा ताई। हाँ, मैं आड़ै आऊँ हूँ तो खर्चा चालै, नी तो मन्नै न्यू लागै बेटा, भूखे मरण आला काम हो रहा है। ये हालात हो रहे हैं ताई। और न्यू है बेटा, के ताई, सारी चीज ठीक होंगे। हो जाएंगे बेटा, नू ए सबर संतोष राख रहे हाँ, हैं, बस नू है, छोरे किते काम धंधा पा जां ना तो मन्नै इतनी सोच कोनी रहवै। ले ताई, देखांगे उन खातर भी काम। हाँ। हाँ, ठीक सै, कर ले काम तू। हाँ, वो चावल रांधूं बेटा। ठीक सै ताई। देख ले वो, या भी कितनी दुखियारी सै। सही टाइम पर आ गए। ये बताओ, किसा क लाग्या सूट? इब्बे लगा कोन लाग्या? क्या था? इब तो पहरया मन्नै नया। के कमी है इसमें? सारे लोग तो पहरे इसे से। लोग तो बेरा नी के के करेंगे। तो फेर दुनिया के हिसाब तै ही चालणा चाहिए। न्यू कोनी पिछला रिवाजां के हिसाब तै चालै। बता तो। सिमायोड़ा तो कोन पावै, सिमा सिमाया ए पावैगी। हाँ, यही बात थी। फिर मेरे खातर भी लियाया करै। फिर तन्नै अच्छे कोन लागदे, तन्नै तो न्यार विचार मेरे लामे काढ दी, तेरे किस तरह ल्या दूं? अर छोड़ इन बातां नै। बाकी तेरी पसंद तो खराब ए है। फिर तेरी पसंद की लियाया कर। घरां कोई कोन दिखदा, कड़ै गए? बेरा कोनी कड़ै गए, मेरी पसंद तो खराब सै। मैं न्यू कहूँ थी, उनके घरां गई थी मैं, नाट गए वे तो कणक देण तै। किसके घरां गई थी? ममता होरे। क्यों? क्यों के, कणक कोन लेणी आपां नै? अरे उनका इसा ब्योंत सै कोनी, उनकी कमा खा लेने दो, क्यां खातर सेध्या करो तमे? अर 2-3 साल हो गए फसल होंदी ए कोनी उस किल्ले में। फिर नहीं होंदी तो इसमें म्हारा के दोष है? आपणे तो जमीन दे रखी है नी, उसमें हो चाहे ना हो। अरे बुड्ढी ठीक ठाक नौकरी लाग रही है, तम क्यां खातर गरीब ने सेधण लाग रहे हो? कोए गरीब कोनी, ठीक सै, मैं तो कह आई, छोड़ दियो म्हारा किल्ला, अर बड़ गे नी, पैरां ने काट दूंगी। राम री, इतनी सुसरी तू है। क्यों? अरे बाबू का नाम किल्ला और मुकदमा तू लड़े। लड़ूं क्यों कोनी? फुड़वाण के काम करण लाग रही है। के बात, मैं घर की सदस्य कोनी के? अरे सदस्य तो सै, लेकिन हिसाब से चलना सीख लो और बोलना सीख लो। रहण द्यो नी, थारे पीपे में तो आटा कोनी, हांडो दान कर दे। या बुड्ढी कै एक दिन कमावेगी, न्यू बता दे मन्ने। किमे कमाणा सीख ल्यो, लाग जो किमे काम। गुजारा ठीक चल रहा है ना, जरूरी कोनी झोले झंडे ठा के बाहर किसे के बारणा के जाणा। के बात है? के कमी है तेरे में? घरां बैठ के काट देगा सारी उम्र? मन्ने सरकारी नौकरी की तलाश है, वा मिल जाएगी तो मैं नौकरी चढ़ जाऊंगा, प्राइवेट कोनी करनी आपां ने। अच्छा, सरकारी नौकरी मिलो ना, प्राइवेट करो ना। वाह जी वाह, ये कौन सा मुकदमा आया? बुड्ढी साल एक भर में रिजाइन देगी और जिद 8-10 लाख रुपये होंगे, शहर में लेके को किराए की दुकान और बढ़िया किराने का सामान गेर लूंगा, रोज के नरे रोटे नोट छाप्या करूंगा। वो सामान न्यूए कोनी आंदा, न्यूए नोट कोनी छपदे, मेहनत करनी पड़े। तम मेहनत करके तो राजी कोनी, न्यू सोचो घर ने सारा सामान न्यूए आ जाए, न्यूए खाण ने मिल जाए, पोया पाया चाहो। मेहनत बतेरी करां मैं, तन्ने के बेरा? मन्ने क्यां का कोनी बेरा, इस घर में कोनी रहंदी मैं। 3 बजे रात ने उठ के रेस मारण जाया करदा मैं, यो तो ईब थोड़ा बस गात बेडोला हो गया। जे तू रेस मारे है नी, हट्टा कट्टा सीधा पावै, यो हांडा सा पेट कोनी लिकड़े पावै, रेस आळा ने कदे भी पेट कोनी होंदा। मैं मार्या करदी रेस तो। रहण दे ना खुट्टी सी, इसी रेस मारे तो लंबी नहीं बज जांदी तू। खुट्टी नहीं कह देगा, ठीक सै नी। और के तू? यार जद कोनी देखी जद ल्याण गया। आज तो वो ऊंचे ऊंचे पैर थे के बनात के, क्यां नै बेरा पाटा था। चाल चाल, मेरा माथा ना खराब करे। तो काढ दे सुतड़ी ने, किमे सुथरा लगदा ना। तेरे काहे कोनी चलदी, रुपये लाग रहे 500 रुपये, ठीक सै। अल्लाह ने पल्ले। आवेगा मेरा बाप, तू के चाहवे, किसे गेल बात ना करूं? फोन दे रखे, रुपये लाग रहे सै। बेरा नी भूंडा माथा का। अरे ओ सेठ जी, के बात है? 10 दिन हो गए दुकान पे कोनी चढ़दा तू। फिर के हो गया? कोई जरूरत पड़ेगी जिद्दे आऊंगा। अरे जरूरत तो पड़ेगी, 4 महीने हो गए तने 2000 रुपया ने चुंग गया। भले तेरी ताई की तनख्वाह होगी जद दूंगा, तनख्वाह कोनी आई, 4 महीने हो गए। 2000 रुपये क्यां के हो गए? अच्छा, 4 महीने बीड़ी पी चूस गया मेरी। मेरे ढंग तै मैं इस गाल में का लिकड़ूं ना, जिद्दे बंडल चढ़ा देस तू मेरे। 2-2 हजार की बीड़ी होए करे के? कोई 50-100 रुपया की बात हो तो बोल। अच्छा, इब 2000 रुपये तने घणे लागण लागे, 50-100 रुपया की तो एक बार में ले जे है, पांच पांच बंडल ले जे है तू। मैं कदे तेरे पै पूड़े खरीदे ने, होया कदे कदास बंडल ले लिया। मैं तो बीड़ी के अर तमाखू के पीसे मांगदे देखे कोनी। और बीड़ी तमाखू के तन्ने तो कोनी देखे, म्हामे पहला पीसे दे के आवां जद मिले हैं। अरे एक बीड़ी कोनी पी रखी तन्ने, बंडल लेके जावे है गेड़े। अरे ईब देख ली तू, ताशां बैठांगे, आड़े सारा दिन में कोई 10 बंडल पी जावां, कोई हिसाब करे ना, आप शरीफ न्यू पी जा सै बीड़ी तो। तो उड़े बीड़ी ठा के पीवे है तू, बंडल गोज में घाल के कोनी ले जाण दे अगले। बेकाम का जुलूस तो काढ़े ना, ठीक सै ना, उस खातर दाऊ संभाल लिए, कोई 50-100 रुपये बनते होंगे ना, वो तेरी ताई की तनख्वाह आ जाण दे, फिर दे दूंगा। अच्छा, तनख्वाह ना अच्छी 20,000 रुपया आओगी उसकी, 2-4 रुपये ली आओगी। 2-4 रुपये? और के? की बात करे सै, म्हारा तो काम ही सारा वा डाट रही सै। 2-4 हजार रुपये देवे हैं, कासण मांजे होड़े। वा चाहे किमे कर दियो, म्हारा घर तो चला रही सै ना। थारा घर तो चला रही है, फिर मेरे पीसे दे दिए, और 2000 हैं पूरे। खामखाम के गल में घल ज्या सै, ऊं झूठे लिख लिख के। कोई 100-200 लेणे हों तो बात करिए, नहीं बकवास करने की जरूरत कोनी। शुरू में तो आ जाए शहंशाह बण के लेणे, पीसे देण ना सै कोनी। उषा ए, ए उषा। बोल। ए बेटी, ताता पाणी करके दे दे, मैं गोली लूंगी बेटी। हाँ, एक यू ए काम रह गया, तन्ने ताता पाणी कर कर के दिए जावेंगे, ठंडा क्यों ना झोंक ले। आए, पहले ए बीमार हो रही हूँ और खांसी और होगी, जुकाम हो गया, मन्ने लागे गेल्या ए। फिर तेरे धोरे तो नरे रुपये सैं, लिया दवाई जाके ने, किसने सुनावे है? तो फिर ये गोली दवाई तो ल्या राखी, ताता पाणी देवेगी जबे। मेरा बस का कोना है, लत्ते धोणे पड़े सैं, और वो देख बर्तन भी बाट देखण लाग रहे सैं। जमा ए शर्म कोनी आंदी। आए, ताता पाणी के मोल ले। कर दे तेरे बच्चे। हाँ, तो तेरे भी हाथ पाँव चालते होंगे, उठ ले, कर ले अपना। ए, कोनी आसंग उठण की बेटी, नी मैं के किसे ने किते ना तेरा हाड पाट रहा आसंग ने। आए, न्यू तो ना बोले, हाड मरदी हाण गाड़ी कोन जुड़या करदी। अच्छी ए बात है, मर जा तो तेरला पद मन्ने मिल जाएगा। तन्ने क्यूकर मिल जाएगा? तेरे तै तो बड्डी मैं भी सूं, मन्ने मिलेगा। हाँ, ए ना रावे के तने, ओड़े बालकां का राशन भी लिखणा पड़ेगा। कितना बच्चे आए, कितना खाणा बणे, कितना स्टॉक रह गया, सारा लिखणा पड़े। आई समझ में? हाँ, हाँ, सही कह है, माँ ने तो घणा ही ज्ञान था, ये तो रोज रजिस्टर ठा के हांड्या करदी, इससे तो घणा ही ज्ञान सै मन्ने। ए, मेरा सिर पर ना दूंगा लोहे तामे। माँ। हाँ। चिंता ना करे, मैं मेरी दादी ती कह आया, अक मेरी माँ की तो आसंग है कोनी। हाँ। न्यू बोली भाई कोई बात कोनी, उसकी जगह और किसे ने भेज दो। और किसे ने क्यूकर भेज देगा? मैं रही, मैं जाऊंगी, बहू हूँ इसकी। रहण दे ना। के रहण दे? तो मैं कोनी बहू इसकी? ओए। बोलण दे लाल परी। आके बड्डे का होया करे। मैं जो बात करके आ रहा, मेरी तो सुन लो। मुंह में तो सारी हाण लाळ पड़ी जा, कुण खावा तेरा बनावड़ा खाना? हाँ। बात चंपा की बात करे मैं, या एक महीना उड़े पुगा देगी। या क्यूकर चली जागी? अरे जब मैं न्यू कहण लग रही, मैं जाऊंगी, क्यूकर रुक जाऊं? अरे उरे घर में कुकर खा लो तम इसका हाथ का बनेवड़ा। घर की अलग बात है, दूसरा तो कोन बेरा पटे। ओ भाई, ये लुगाई पता ही है, इतना बोलना ठीक कोनी। अर घर में बड्डी या है ना, या चली जाएगी। ताऊ जी, या घर का काम करेगी, मैं जाया करूँ। क्या तै नौकरानी हूँ के मैं घर की? इसकी कुंडली में लिख रखा है, अक या घर का ही काम करेगी। बोलता कोनी तू किमे। नौकरी तो मेरी, अर लड़न तामे लाग रहे हो। न्यू तो सोच ल्यो, मन्ने ठीक करा दो, मैं बिक ज्या करूंगी। माँ, मन्ने बेरा है, तू बीमार हो जा ना इस हाल, तू गोली दवाइयां तै ठीक कोन्या होवे। जे नू गोली दवाई लेगी ना, एक दिन तेरा काम करना छोड़ जाएंगी। इब पर तू किमे ना ले, नू आराम तै खाट में पड़ी रहो और टसकी जा, आपे ठीक हो जाएगी, बीमारी भाज जाएगी। बीमारी के मेरी छोटी बाण सै, मेरा कह्या तै बिक जाएगी, हैं? सही करया माँ। हाँ, देख कितना राजी होया, घी घल गया दोनों में। 100-50 रुपये तो लाण जोगे कोनी, न्यू कोनी भाई, बड्डे अस्पताल में दिखा लियो रे, थारा भोबा भरया करदी। सतीश ने बुला दूंगा मैं, बड्डा अस्पताल में के बता तू। सतीश है तो डांगरां का डॉक्टर, उसने ज्ञान ए कोनी, माणसां ने दवाई देण का। सुआ तो लगाणा माँ, इसा तो डांगरां का लगाओ, इसा माणसां का लगाओगा। तेरा बातां मारण लाग रही, तम बुलाओ ना डॉक्टर, इसे तो आंदे तो रुपये दियो, खोस ले जांदा आ सारे। जाएगा, शांति राख ले। हाँ। अर बिक जी अपना ओड़ा आंगनबाड़ी में तू है। ओ यार, मैं क्या था कौन सा? मैं नाम लिखवाया इसका। तू तो मेरा के करवाया, मैं कटवाया। और के, तू तो कल इसका घर भी नाम लिखवा देगा, नू थोड़ी चल लगी। आठवीं फेल सै तू, ठीक सै, बीए कर रही सूं मैं। चल मैं किमे कर रही हूँ, लेकिन बालकां ने तो मैं संभालूंगी जाके। अरे तू क्या है, बोलण लाग रही, तन्ने कह दिया तन्ने जाणा है, बड्डे सां इस घर में। ओड़ा घणी पढ़े लिख्या की जरूरत बड्डे तो हम इस्ती कोन ठांदे। ओड़ा अकल की जरूरत है, अकल तो तमने कुणसी नहीं कोनी। कोनी माँ, इन्ना कोनी, दोनों मूर्ख है। तू कड़ा जा सही है, सबकी में लपेट लेंगे आज उल्टा। ओ देख्या नी, तना अच्छा यो जज लगा लिया। लगाणा के, जज तो है वो। हाँ तो कोई बात कोनी, तू अपना आड़े घर के जूठे भांडे मांज ली बतेरे। क्या तै? क्यों मांज ले? इसने कह देना या मांज लेगी। घणी म्हारे गेला बकवास ना करे, ठीक सै नी? तो तम करण लाग रहे हो बकवास, तो जब मैंने कह दिया मैं जाऊंगी तो जाऊंगी। हम तो लोग लुगाई जावांगे बोल। तो मेरे भी लोग सै, मैं भी लेके चली जाऊंगी उसने। रहण दे। ये कौन आ गया? हाँ भाई। के काम है? ताई ने फेटण आया था मैं तो। के लगा, ताई का फेटण आ गया? ए, नू ना बोले, यो अफसर है, साहब है, यो बड़ा हमारा। अच्छा, राम राम जी। राम राम जी। ठीक सो जी? ताई, ठीक सै के तू? अरे बेटा, के ठीक होने, उठण की हिम्मत कोनी बेटा, ठीक होंदी तो मैं ओड़े नहीं आ जाती। फिर दवाई दुई किमे ली है, को ली? भाई, कह लिया था, पर उन आराम में कोनी आया है। हाँ, हाँ साहब जी, इलाज पूरा चाल रहा है। बेरा नी के बीमारी है इसी, ठीक ही कोनी होण लाग रही। 2-3 दिन लाग जाएंगे मने। ले हूँ गोली दवाई, हो जाएगा आराम, आ जाऊंगी मैं फिर। ताई, तू चिंता ना करे, तू ताऊ ठीक हो जे ना, जद आ जाइए। मन्ने और लगा ली ओड़े लुगाई। दूसरी किस तरह लगा ली नू? मैं उससे मेरी दादी ने कह के आया था, जो वा हाजरी उजरी चढ़ाया करे है, वा नू बोली किसे ने भेज दिए चाहे। हाँ जी। दादी के जज लाग रही ओड़े, एंड मैं सूं, मैं किसे ने लगाऊं चाहे। मैं बीए कर रही हूँ जी, थोड़ी कोनी पढ़ रही। के कमी है जी? सारा ज्ञान है मने, जो भी काम देओगे नी सही करूंगी। तो फिर उड़ा पढ़ा के कोनी आए, राशन ही बनाना सै। तो चुप रहे थोड़ी देर। डट जा, और मेरी बात सुनो जी, नू कहा करे, माँ बाप तो होना है, दूसरा भगवान का रूप होया करे। मैं तो मेरी माँ की बहुत सेवा करके राजी हूँ। मैं तो नाट्या करता, तन्ने आंगनबाड़ी में जाने की जरूरत कोनी, या चली जाएगी। लेकिन मेरी माँ धक्का ते चली जाओ जी, ये बीमारी का बहाना पर है, मेरी माँ का तो नाम काट दो और इसका लिख दो। हाँ जी। इसका क्यूकर लिख दे? इब तो मैं खड़ी सूं, मेरा लिखेंगे, बड्डी तो मैं हूँ। तम चुप होगे, मेरी बात सुन ल्यो, मन्ने दूसरी लुगाई लगा ली, और तनख्वाह उसने मिलेगी। और ताई, तू चिंता ना करे, तेरा खर्चा मैं देऊंगा, तन्ने जो भी जरूरत है। यो के मतलब है फिर? इसका मतलब म्हारा घर में भी नौकरी कोनी आवे है? नौकरी क्यां की आओगी, जद काम ए नहीं करदे तो। मेरी माँ ने कितने दिन नौकरी कर रखी है जी, इतनी तो लिहाज रखो। रपिये मिल्या करदे तेरी माँ ने, फ्री में काम कोनी करके आया करदी। फिर काम तो भी बनेगा, मैं करूंगी या फिर माँ चली जाएगी बाद में। ये काडड़ हो रे, ये कोनी कर सकदे काम है? ताम ही हो रपियां के लाड़े, ताम तो रपिये रपिये चाहिए, काम करना कोनी। ए बेटा, सही कहो है तू, तने देख लिए ना इनके हालात, ये कुकर बोलण बोलण के बेटा, कुछ नहीं करण के। ताई, ये तने दवाई भी कोनी दुआवे। हाँ। तू खड़ी हो, चल मैं दुआ के ल्याऊंगा दवाई, और मेरे गैल रहिए तू। मेरी बात सुनो जी, गलती होगी, बेरा पट गया मन्ने। माँ, चिंता ना करे, इब्बे ले चलूंगा, बड़े हॉस्पिटल में तेरा इलाज करवाऊंगा, और गद्दे फिर अपनी नौकरी पकड़ ले माँ। आज के टाइम में नौकरी नहीं है, मारे जावांगे कती। हाँ, इब तेरी माँ पे करवा ले काम है, नू ना कहवे, मैं करूंगा काम माँ, तू चिंता ना करे। मैं भी कर लूंगा जी। हाँ जी साहब, हम सारे काम करांगे, कोई दिक्कत कोनी। मैं भी पढ़ी लिखी हूँ, मैं भी नौकरी टोह लूंगी छोटी मोटी। सारे काम करोगे ना, जदे यो घर सुथरी ढाल चाल लेगा।